ए मैया गे बाबू के माना करा देना जहर खाइबोगे जहर खाइबोगे। Recording by Sargama Studio, Bodhgaya। सुनी के तिलक दहे जावा मैया कर जावा फटोगे कर जावा फटोगे। सुनी के तिलक दहे जावा मैया कर जावा फटोगे ए मैया कर जावा फटोगे। ए मैया गे भैया के माना कर दिला बा मेरे जब करबोगे। ए मैया गे बाबू के माना कर देना जहर खाइबोगे सुनी के तिलक दहे जावा मैया कर जावा फटोगे। सुनी के तिलक दहे जावा मैया कर जावा फटोगे ए मैया कर जावा फटोगे। ए मैया गे भैया के माना कर दिला बा मेरे जब करबोगे। ए मैया गे बाबू के माना कर देना जहर खाइबोगे। ए मैया गे बाबू के माना कर देना जहर खाइबोगे। अपने समाज के लोगवा बड़ा नीरा दैया गे बड़ा नीरा दैया मैया बड़ा नीरा दैया गे। 5 लाख रुपया मांगई गाड़ी में अपाची गे गाड़ी में अपाची मैया गाड़ी में अपाची गे। झोल झोल करा हो मैया जैसे कारो कसैया गे मोल झोल करा हो जैसे कारो कसैया गे। ए मैया गे कारो कसैया गे ए मैया गे भैया के माना करा दिला बा मेरे जब करबोगे। ए मैया गे मामा के माना करा देना जहर खाइबोगे। ए मैया गे बाबू के माना करा देना जहर खाइबोगे जहर खाइबोगे। भले हमा जिंदगी भरा रहबो कुमार गे रहबो कुमार मैया रहबो कुमार गे। दहेजवा के लोभिया के मैया जइबो ना घर गे जइबो ना घर गे मैया जइबो ना घर गे। अभी से बाबू भाई के माई इज्जत न बूझोगे अभी से बाबू भाई के माई इज्जत न बूझोगे। ए मैया गे इज्जत न बूझोगे ए मैया गे भैया के माना कर दिला बा मेरे जब करबोगे। ए मैया गे बाबू के माना कर देना जहर खाइबोगे। ए मैया गे बाबू के माना कर देना जहर खाइबोगे जहर खाइबोगे। राहुल रोशन लिखई सोची के गीतिया गे सोची के गीतिया मैया बेटी के गीतिया गे। रामा सुना बउगा के फाटा हो छतिया गे फाटा हो छतिया मैया फाटा हो छतिया गे। लेबौ लगाई अगिया हमा जरिए जइबोगे
लेबौ लगाई अगिया हम जरिए जैबौगे। ए मैया गे भैया के माना कर दिलबा मैरे जब करबौगे। ए मैया गे बाबू के माना कर देना त जहरब खैबौगे।